अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल लेट्स स्टडी पॉइंट। त जे लेक्चर में असां क्वेश्चन नंबर 5 खां जेके आहिनि उहे क्वेश्चन सॉल्व करण शुरू कंदासीं। त क्वेश्चन नंबर 5 असां वटि आहे आफ्टर 30 राइट फर्स्ट 5 इवन नंबर्स। 3 खां पोइ असांखे छा लिखणा आहिनि, पहिरियां 5 ॿधी अध लिखणा आहिनि। ठीकु आहे, त इहो तव्हां ज़हन में रखी छॾियो, जेकॾहिं असांखे चवे 5 ॿधी अध त असां छा कंदासीं, टोटल 10 नंबर्स लिखंदासीं। जेकॾहिं अहिड़े टाइप जो क्वेश्चन अचे न आफ्टर 30 आफ्टर 40 राइट फर्स्ट 5 आड नंबर्स, जेकॾहिं असांखे चवे 4 अदद लिखो पोइ असां छा कंदासीं, 8 अदद लिखंदासीं, माना डबल नंबर्स लिखंदासीं। हाणे ॾिसो, आफ्टर 30 राइट फर्स्ट 5 इवन नंबर्स, त असां छा लिखियोसीं 31 32 33 34 35 36 37 38 39 40 असां हे नंबर्स लिखी वियासीं। ठीकु आहे, 31 खां वठी 40 ताईं नंबर्स लिखी वेंदासीं पहिरें। हाणे उन खां पोइ छा कंदासीं, असां इवन नंबर जी कंडीशन चेक कंदासीं। इवन नंबर जी कंडीशन कहिड़ी आहे, त हर उहो नंबर असांजो इवन नंबर हूंदो आहे जंहिंजी वंस प्लेस ते 0 2 4 6 ऐं 8 अचे। ठीकु आहे, त असां हाणे छा कंदासीं, उन खां पोइ असां चेक कंदासीं त हिननि नंबर्स मां कहिड़ा उहे नंबर आहिनि जंहिंजी वंस प्लेस ते 0 2 4 6 ऐं 8 अचे थो। पोइ असां उन्हनि खे छा कंदासीं, बॉक्स कंदासीं। ऐं जेके बॉक्स थियल नंबर्स हूंदा उहे असांजा इवन नंबर्स हूंदा। हाणे 31 में ॾिसो तव्हां, 31 जी वंस प्लेस ते 1 आहे, माना 0 2 4 6 ऐं 8 मां को बि नंबर न आहे, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर न आहे। उनखां पोइ 32 में ॾिसो, 32 जी वंस प्लेस ते छा आहे, 2 आहे, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर आहे। इनखे असां बॉक्स कंदासीं। उनखां पोइ आहे 33 जी वंस प्लेस ते 3 थो अचे, माना 0 2 4 6 ऐं 8 मां को बि नंबर न आहे वंस प्लेस ते, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर न आहे। खां पोइ मूव थियो नेक्स्ट नंबर ते 34 ते, 34 जी वंस प्लेस ते छा आहे, 4 आहे, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर आहे। इनखे असीं बॉक्स कंदासीं। उनखां पोइ आहे 35 जी वंस प्लेस ते छा आहे, 5 आहे, माना 0 2 4 6 ऐं 8 मां को बि नंबर न आहे, माना हीअ बि असांजो छा थियो, इवन नंबर न थियो। उनखां पोइ असां मूव थींदासीं नेक्स्ट नंबर ते 36 ते, 36 जे वंस प्लेस ते छा आहे, 6 आहे, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर आहे। इनखे असां बॉक्स कंदासीं। उनखां पोइ असां वटि कहिड़ो नंबर आहे, 37 जे वंस प्लेस ते कहिड़ो नंबर अचे थो, 7 थो अचे, माना 0 2 4 6 ऐं 8 मां को बि नंबर नथो अचे, माना हीअ बि असांजो इवन नंबर न थियो। उनखां पोइ आहे असांजो नेक्स्ट नंबर 38 जी वंस प्लेस ते कहिड़ो थो अचे, नंबर 8 थो अचे, माना हीअ असांजो छा थियो, इवन नंबर थियो। इनखे असां बॉक्स कंदासीं। उनखां पोइ नेक्स्ट नंबर आहे असां वटि 39 जी वंस प्लेस ते कहिड़ो नंबर थो अचे, 9 थो अचे, माना 0 2 4 6 ऐं 8 मां को बि नंबर न आहे, माना इनखे असां छा कंदासीं, इवन में काउंट न कंदासीं। उनखां पोइ असां वटि नेक्स्ट नंबर आहे 40 जी वंस प्लेस ते छा थो अचे, नंबर 0 थो अचे, माना हीअ असांजो छा आहे, इवन नंबर आहे। इनखे असां बॉक्स कंदासीं। हाणे ॾिसो, नंबर्स तव्हां काउंट करे वञो त 5 नंबर थिया। 3 खां पोइ 31 खां वठी करे असां 40 ते नंबर लिखियासीं। ठीकु आहे, हाणे उहे नंबर्स जेके 2 4 6 ऐं 8 या 0 ते एंड पिया थियनि, असां उन्हनि खे छा कयोसीं, असां उन्हनि खे बॉक्स करियासीं। उहे इवन नंबर्स आहिनि असांजा। हाणे काउंट करो, असांखे 5 इवन नंबर्स लिखणा आहिनि 30 खां पोइ। त 1 2 3 4 ऐं 5 असांजा 5 इवन नंबर थी विया। ही माना हिन जो आंसर थियो वञी करे। त फाइनल फर्स्ट 5 इवन नंबर्स कहिड़ा थिया, 32 34 36 38 ऐं 40। उनखां पोइ नेक्स्ट क्वेश्चन असां वटि आहे क्वेश्चन नंबर 6 आफ्टर 50 राइट फर्स्ट 4 आड नंबर्स। ठीकु आहे, माना 50 खां पोइ असांखे छा लिखणा आहिनि, फर्स्ट 4 आड नंबर्स। त असां छा कंदासीं, 50 खां पोइ नंबर्स लिखी वेंदासीं, 51 52 53 54 55 56 57। ठीकु आहे, असां नंबर्स लिखी वियासीं। हाणे असां ॾिसो आड खां शुरू कयो, आड ते ख़तमु कयो, छो त 57 असांजो लास्ट आड नंबर थी वियो। हाणे ॾिसो 51 असांजो छा आहे, आड नंबर आहे, छो त हिन वंस प्लेस ते छा थो अचे, 1 थो अचे, त माना इहो असांजो आड नंबर आहे। उहे नंबर्स जे वंस प्लेस ते 1 3 5 7 ऐं 9 ईंदो, उहे असां छा न आड नंबर। खां पोइ 52 अहिड़ो नंबर आहे जंहिंजे लास्ट में छा थो अचे, 2 थो अचे, माना हे असांजो छा आहे, आड नंबर न आहे। खां पोइ आहे 53 जे वंस प्लेस ते छा थो अचे, 3 थो अचे, माना हीअ असांजो आड नंबर आहे। इनखे असां बॉक्स कंदासीं। खां पोइ नेक्स्ट नंबर आहे 54 जी वंस प्लेस ते 4 थो अचे, माना हीअ असांजो आड नंबर न आहे। ठीकु आहे, उनखां पोइ नेक्स्ट नंबर आहे असां वटि 55 जी वंस प्लेस ते कहिड़ो नंबर थो अचे, 5 थो अचे, माना हीअ असांजो छा आहे, आड नंबर आहे। असां इनखे बॉक्स कंदासीं। उनखां पोइ नेक्स्ट नंबर आहे 56 जी वंस प्लेस ते 6 थो अचे, माना हीअ असांजो आड नंबर न आहे। असां इनखे छॾे ॾिनोसीं। उनखां पोइ नेक्स्ट नंबर असां वटि आहे 57 जे वंस प्लेस ते कहिड़ो नंबर अचे थो, 7 थो अचे, माना हीअ असांजो छा आहे, आड नंबर आहे। असां इनखे बॉक्स कयोसीं। हाणे नंबर्स काउंट कयो, असांखे घणा लिखणा हुया, फर्स्ट 4 आड नंबर्स असां काउंट कंदासीं, 1 2 3 4।
हाणे 4 नंबर्स बॉक्स में बंद आहिनि 4 असांजा ई जेके बॉक्स वारा नंबर आहिनि इहे कहिड़ा आहिनि असांजा आड नंबर्स आहिनि त 50 खां पोइ जेके चार आड नंबर आहिनि उहे कहिड़ा आहिनि असांजा 51 53 55 ऐं 57 त ही जो आंसर थियो वञी करे क्वेश्चन नंबर 6 जो